सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद में होयल संग्राम अब सड़क तक पहुंच गेलक। विपक्षी दल के नेता संसद भवन से विजय चौक तक कैलन मार्च, जकर अगुवाई राहुल गांधी कैलका। देश के 152 गो पुलिस अधिकारी के अनुसंधान में उत्कृष्ट योगदान लेल केंद्रीय गृह मंत्री पदक से सम्मानित कैल गेल। एकरा में 28 गो महिला शामिल हथ। बिहार के 5 गो आईपीएस आउ 7 गो अफसर शामिल हथ। राज्य के सभे जिला में 15 अगस्त के झंडा मंत्री के जगह पर ई बच्छर डीएम फहरौतन। पंचायत चुनाव होवे तक वीडियो देखतन पंचायत समिति के काम काज। 5000 कांग्रेसी नेता के ट्विटर अकाउंट बंद है। 15 अगस्त के किसान हरियाणा में निकलतन ट्रैक्टर रैली। राम जन्मभूमि में विराजमान राम लला 21 किलो चांदी के झूला पर विराजमान होतन। पुरी के जगन्नाथ मिश्र भक्त सभे लेल खोल देवल गेल। भक्त सभे जगन्नाथ मंदिर में भगवान के दर्शन 23 तारीख से करतन। बंगाल में पहिल बेर 4 गो महिला पुजारी ई बच्छर दुर्गा पूजा करवतन। श्री हरिकोटा से छोड़ल गेल IOS 03 उपग्रह के प्रक्षेपण सफल न हो पैलक। राजौली में बीजेपी नेता जसवीर सिंह के घर पर ग्रेनेड से हमला कैल गेल। ई हमला में 4 साल के एगो लड़का के मौत हो गई, तब घर के 7 आदमी घायल हो गए। घाटी में बीएसएफ के काफिला पर आतंकी कैलन हमला। कुलगांव में एगो आतंकी के मारे जाए के भी खबर है। तालिबान काबुल से करीब गजनी पर जमौलक कब्जा। अफगानिस्तान सरकार तालिबान के देलक सत्ता में साझेदारी के प्रस्ताव। पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान कहलका है कि अफगानी राष्ट्रपति के रहते तालिबान अफगानी सरकार से बात न करत। अल्जीरिया में 2 दिन पहले जंगल में लगल आग से लगभग 2 दर्जन सेना के जवान के मौत हो गए हल। ओखनी के याद में 3 दिन के राष्ट्रीय शोक लगावल गए है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में लाइब्रेरियंस डे पर डॉक्टर शियाली रमामृत रंगराजन के याद करल गेल। गया स्टेशन पर बुजुर्ग और दिव्यांग यात्री सभे के भेटाए इलेक्ट्रिक व्हील चेयर के सुविधा। वजीरगंज प्रखंड अंतर्गत गोरियामा पंचायत के मुखिया के एगो चरवाहा लाठी से मार के हाथ तोड़ देलक। बालिका गृह बोध गया में यौन शोषण के जांच लेल पहुंचलन अधिकारी। और अब कुछ खेल के समाचार। राष्ट्रीय खेल पुरस्कार समारोह जौन 29 अगस्त के देवल जा रहा है, ओकरा पैरा ओलंपिक के चलते टाल देवल गेल। दूसरका टेस्ट में भारत इंग्लैंड के खिलाफ 3 विकेट पर 276 रन बनौलक, जकरा में रोहित शर्मा अर्धशतक त राहुल शतक मरलन। टेस्ट क्रिकेट में 35,000 गेंदा फेंके वाला पहला तेज गेंदेबाज बनलन एंडरसन। चेल्सी यूएफा कप खिताब पेनाल्टी शूटआउट में 6-5 से बिलारी चाल के हरा के जीत लेलक। जहां तक मौसम के सवाल है, गंगा और जमुना नदी के जल स्तर बढ़े से दोनों किनार पर बसल आदमी के बड़ी परेशानी हो रहा है। पानी अभियो बरस सका है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ धोथिन और जो उम्र 18 बच्छर से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।